अरे धर्म के डूबता नैया हो, अरे धर्म के डूबता नैया हो, अब आबो कन्हैया। धर्म के डूबता नैया हो, अब आबो कन्हैया। आबो कन्हैया हो, आबो कन्हैया, आबो कन्हैया हो, आबो कन्हैया। धर्म के डूबता नैया हो, अब आबो कन्हैया। धर्म के डूबता नैया हो, धर्म के डूबता नैया हो, अब आबो कन्हैया। धर्म के डूबता नैया हो, कन्हैया। क्या होता है हमरा का होता जमाना में? हमारा घर में रहुआ घर में हर एक के घर में देखे के मिलता का मई के दवाई खातिर पैसा नहीं खे खुल्ला, मई के दवाई खातिर पैसा नहीं खे खुल्ला, मई के दवाई खातिर पैसा नहीं खे खुल्ला, मई के दवाई खातिर पैसा नहीं खे खुल्ला। मेहरी के खाए खातिर लावे रसगुल्ला, मेहरी के खाए खातिर लावे रसगुल्ला। माई को अंदर की हमार बाबू हे तनी जाना 2 रुपए के दवाई ले ले आओ। बबुआ लोग के खुदरा बा तोरा खातिर पंसाई फाड़ दी हो। बोल तो फाड़ दी पंसाई। आ जहाँ मेहरारू फोन करो तारी की ये राजा जी कहना का कहतारू, देखी ना हमार बीपी लो हो गइल बा। बीपी लो हो गइल बा? हाँ ये राजा जी तो का खइबू? तनी छेना ले ले आई ना। छेना खइबू? हाँ अच्छा ले ले आओ तनी एगो दूगो कट्ठे। ए राजा जी हां हां क्रीम वाला लेके आए। क्रीम वाला खइबू? हाँ पूरा गइल बा, सादा खाए के बा तो बोलो। अच्छा तो ले ले आई 1-2 एक दूगो का? हाँ ले तो 2-2.5 किलो हम खा लेम, तू खा लियो। अच्छा दूगो लेको आइल बड़ सुन उपास ननु रहियोस। अच्छा नो में से अम्मा जी का ना दिए ना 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 का है माई के देख के मुइबे का ओकरा चीनी बटे। अच्छा माई के छेना ना दिया का, जो माई के चीनी के बीमारी बा। माई जल्दी छेना खाई तो जल्दी चल जाई। बाहर बेटा धन बड़ा बेटा तू। तो माई के दवाई खातिर पैसा नहीं के खुल्ला, माई के दवाई खातिर पैसा नहीं के खुल्ला, मेहरी के खाए खातिर लावे रसगुल्ला, मेहरी के खाए खातिर लावे रसगुल्ला। हे बाबू माई के दवाई खातिर पैसा नहीं के खुल्ला, हम मेहरी के खाए खातिर लावे रसगुल्ला। ओहे बेटा माई के देत बाटे गारी हो, ओहे बेटा माई के देत बाटे गारी हो। कैसन कैसन देखई दुनियादारी हो, कैसन दुनियादारी हो। तुम्हारा से पूछता नियतने मुरारी हो, तुम्हारा से पूछता नियतने मुरारी हो। कैसन कैसन देखई दुनियादारी हो, ए बाबू पहले पिंटू बाबा सास ननद से जल्दी झगड़ा ना हो, सास से आ पतो से जल्दी झगड़ा ना हो। का है पहले सास लोग के डरे पतो लो डराए का बाबू? सास लोग के डरे पतो लो डराए आउ पतो एकदम सीता स्वरूप बन के रहे ना। ए हमारा के पतो होलो, ए हमारा के पतो होलो, सास लो से नहीं डरा। तो आइली गाँव ने चाहे बियाहे विदा आइली 10 दिन अम्मा जी कहतारी, 10 दिन अम्मा जी कहतारी। एक दिन औसन व्यवस्था करतारी कि सुतावल जाता घामा जी। रुक जाई 10 मिनट
कहे के कैसे बा अहे बेटा माइये के देत बाटे गारी हो अहे बेटा माइये के देत बाटे गारी हो कैसन कैसन देखई दुनियादारी हो पैसा गाड़ी हो पैसा देखो दुनियादारी हो सोहर के उड़ान रुक जा टाइम नहीं कहे के कैसे बा